मैं इसने बोलता हूँ कि मैं लइका झिके वाले हूँ, है ना? तो लइका जइसने पैदा होथे, मोर ड्यूटी चालू हो जाथे। गर्भ में रहिथे लइका मन पूरा चारों तरफ से स्नगल्ड, और पानी में इसने धीरे धीरे हिलते रहिथे, तो वइसने अगर करही माँ, तो लइका चुप हो जाही। तो कंसोलेबल क्राई। कान पिरात हे लइका के, तो लइका एकदम रोही, एकदम मोनोटोनस हाई पिच क्राई रही लइका के। आजकल का हो गया, 28-30 साल में डिलीवरी होथे, 32 साल में, मतलब 28-30 साल में ब्याह होथे, 32 साल में लइका होथे और ऑपरेशन घलो होथे। तो माँ का दूध बनेगा तभी जब माँ बार बार सीने से लगाएगी। तो शुरू में सीने से लगा रही है, हो सकता है दूध ना आए, लगाते रहे, लगाते रहे, लगाते रहे, धीरे धीरे माँ का दूध अब खुद ब खुद बढ़ेगा। मोर पास कतना पेशेंट हे, अब सब लइका मन बिना सेरेलैक के चलत हे। इंस्टाग्राम और ये सब में नहीं जाना चाहिए। जइसने हमर दादी नानी मन करत रहिन ना, बस ओला लॉजिकली और साइंटिफिकली अप्लाई करना है। सोचने का तरीका जो है ना, आदमी का गट बैक्टीरिया डिसाइड करता है। हाँ, वॉकर नहीं देना चाहिए, लइका ल छोड़ना। लइका जब खुद से पकड़ के खड़ा होथे, अब लइका मन ल लगथे मोला मोर हिसाब से चलना है, है ना, मैं अपन खुद के बॉस हूँ। चना मुर्रा नहीं बनाना है एंटीबायोटिक। एंटीबायोटिक एकदम ऐसा हथियार है जो सही जगह यूज करो तो बहुत अच्छा है, लेकिन ऐसे यूज करते रहोगे तो फिर वो सीख जाएगा दुश्मन।